आज इतना बड़का मेला का रूप ले ले है कि बहुत बहुत है ना। खुश रह बाबू, एकदम बढ़िया से तू को जाने मिले, भगवान करे। आपने मन लागिन प्यार मोहब्बत बांटे के लागिन तमाम कलाकारगण कर जितना मंत्रिमंडल है, महुआ म्यूजिकल बैंड कर तमाम इच्छाधारी आदि मन भी मौजूद हैं यहाँ। बहुत बहुत धन्यवाद तमाम सबके। और स्पेशल हम याद करवाए चाहिए, अपने मन के बताए चाहिए कि आए जी जितना बड़का मेला या जतरा जे भी कह दो, ये सिर्फ एक मेला और जतरा ना लगे। हमारे करबाड़ भैया स्वर्गीय अजीत कुमार दादा कर ये पहचान है, निशानी है, जेके हमने मन लेके यहाँ तक आई और ये हमेशा से लेके अपन दिल में रखे है। दादा कर नाम के नहीं भूले है, क्योंकि अजीत दादा कर देवल और अजीत दा कर बना ली सरजमी कर इस प्रोग्राम का लागिन अजीत दा लागिन मैं बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करे चाहो ना। और जब तक रहा तब तक ही दादा का नाम से प्रोग्राम हमने मन करब। और तमाम कमेटी कर जितना गणमान्य अतिथिगण आवल मंच सम उपस्थित तमाम गोतिया मेहमान सबके हम बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करे चाहिए। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। चालू किया जाए, चालू किया जाए। जब तक पार्टी नहीं पीले कोई उपाय नहीं है। तनिक रास लागे लगी एक दो पैक चढ़ाए के लागी बाबू। जब तक रास लागे लगी अखरा में तब तक नाचे में भी मजा नहीं है। और इन्हें रास लागी और हिने वाला मान ताड़ी पीबाए। महुआ जिंदाबाद। ठीक है, जरूरत से ज्यादा कैमरामैन सबके कम से कम टोकन मानी कम से कम राजू साउंड कर मालिक इन्हें वापिस आके पहुंचा दबा हो। चलो धन्यवाद, शुक्रिया, लिया जाए, धन्यवाद। स्पेशल फिर से धन्यवाद तमाम कमेटी के गणमान्य अतिथि तमाम दादा मन के बहुत बहुत धन्यवाद। अवल मंचा में उपस्थित तमाम गोतिया मेहमान मन के बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया, धन्यवाद। लिया जाए। डीजेआर क्लब, डीजेआर क्लब धुआंधार म्यूजिक के साथ। आहा, आहा, आहा। थोड़ा गाता नहीं, आधुनिक बटे जा। अंदर ना थोड़ा, अंदर ना थोड़ा। आइए आइए। ये गाना हमने रोका नहीं है, बल्कि हमारे बीच अतिथि हमारे जिनका आगमन हुआ है, हम उनके स्वागत की तरफ, सम्मान की तरफ पहले बढ़ेंगे और फिर इस गीत को जहां रुका था वहीं से शुरू करेंगे। हमारे बीच फादर जो कि लोयला यूथ फेस्टिवल के ऑर्गेनाइजर हैं, जो यूथों में हमेशा उत्साह जोश भरते रहते हैं, हमारे बीच हम इनका अभिवादन करेंगे, स्वागत करेंगे। हमारे बीच मौजूद हैं फादर दीपक बाड़ा और इनकी गरिमामयी उपस्थिति के लिए मैं चाहूँगा एक बार आप सारे श्रोतागण तालियां बजाकर आप भी करें स्वागत हमारे अतिथि महोदय जिनका पदार्पण हुआ इस जगह, गरिमामयी उपस्थिति आपकी। और हम जुड़ेंगे अपने फादर के साथ, लेकिन उससे पहले हम जोड़े रखेंगे नितेश कच्छप को लगातार गीतों में। फादर के बहुत बहुत धन्यवाद। आज कर इस मंच कर शोभा बढ़ाए के लागिन फादर दादा हमने मन कर बीच है, बहुत हार्दिक हार्दिक स्वागत। और इस मंच कर शोभा बढ़ गलक फादर हमने मन कर बीच है, बहुत बहुत thank you so much, धन्यवाद। और हमके लगे कुछ बड़ा करे के लागिन राजू संगे, राजू दा संगे प्लान करे के लगी। चलिए बहुत बहुत धन्यवाद। एक बार ताली तो बजा दो भाई जोरदार। हाँ धन्यवाद, शुक्रिया। दीवाना बना, दीवाना बना ले, अखियों से चले, अखियों से चले, दीवाना बना, अखियों से, अखियों से, अखियों से चला दे। आ तने तने नाचक पड़े नहीं तो सबके। चलिए जोर से। दिल के